नमस्कार प्रणाम। तो रउआ लोग के बतला दी कि भैया पुदीना के बाद अब धनिया बेचाई। जी हाँ, रउआ सब के बतला दी कि भैया के गाना आ रहल बा। बहुत दिन इंतजार कैला के बाद पावर स्टार पवन सिंह के मुंड बनल बा और मुंड बनला के बाद भैया बहुत शानदार यानी कहली कि बवंडर गाना आ रहल बा रउआ सब के बीच में। जी हाँ, रउआ लोग के बतला दी कि गाना के टाइटल बा धनिया एजार और पुदीना के बाद धनिया बेचाई भैया। पावर स्टार पवन भैया के गाना जौन की बा एगो देहाती सॉन्ग बा और सुनला के बाद बहुत मजा आई भैया। रउआ सबके हम पिछला ही वीडियो में बतलाले रही कि गाना के पोस्टर आज ना तो कल आ जाई और हकीकत बात बा कि भैया गाना के पोस्टर कल आयल बा, लेकिन हम लेट बानी कुछ कारण से, एक वजह से कल वीडियो ना बनैनी। कल शाम के ही पोस्टर आ गए रहे रउआ सबके बीच में। आगे रउआ लोग के बतला दी कि ये गाना के गैले वालों पावर स्टार पवन भैया और उनके साथ में शिल्पी राजी बानी। अब रउआ लोग के बतला दी कि भैया ये गाना के लिखले बानी विजय चौहान जी। जी हाँ, विजय चौहान जी के गाना लिखल में शिल्पी राज जरूर गावेनी। जी हाँ, काहे कि विजय चौहान जी जितना भी गाना हिट दे बानी शिल्पी राज के भैया सब विजय चौहान जी के लिखल। अगर वो सब बता दी कि गाना आई भैया उ सब फिल्म जौन के हम पहले ही एक अपडेट दे चुकल बानी कि भैया ई जौन देहाती गाना बा उ सब फिल्म से आई और जौन हिंदी में गाना बा भी भाई RL भोजपुरी से उ गाना आवे वाला बा। लेकिन भैया सबसे पहले ही देहाती रउआ सबके गाना देखे और सुने के मिली बहुत जल्द। काहे कि भैया पावर स्टार ट्रेंडिंग में बानी और खेसारी लाल यादव जी पेंडिंग में हो गए बानी। सॉरी, गलत मत सोचा जाइए लोग, काहे कि खेसारी लाल यादव के ऊपर स्ट्राइक के प्रॉब्लम चल रहा है भैया। गाना भी आई तो ग्लोबल म्यूजिक से ही आई, लेकिन पावर स्टार पवन सिंह भैया आजाद बानी, वो कहीं से गाना आ सकता कोनो ठीक नहीं के। लेकिन अब भैया अगर गाना एगो आ गई तो कंटिन्यू रउआ सबके अब गाना सुने और देखे के मिली। काहे कि बहुत जल्द नवरात्रि भी आवे वाला बा, तो कुछ दिन लोकगीत आई ओकर बाद फिर नवरात्रि के भैया गाना स्टार्ट हो जाए। तो जितना भी पावर स्टार पवन भैया के फैन बानी जा रहा सबसे रिक्वेस्ट रही कि भैया गाना आवते ही गर्दा उड़ा देवे के बा, एगो रिकॉर्ड कायम करे के बा कि जैसे पुदीना रिकॉर्ड बना दिलस 1 बिलियन के, वैसे ही धनिया के रिकॉर्ड बना देवे के भैया। 1 बिलियन बनो चाहे ना बनो, गाना सुनला के बाद ही पता चली गाना कैसन बा। लेकिन इतना गारंटी के साथ कहता नहीं भैया कि अगर विजय चौहान जी के लिखल गाना बा तो भैया केहू ये गाना के ना रोक सकता। इतना हमारा चैलेंज बा, 100% चैलेंज लेके कहता नहीं। और सब जैसे हम फेंकी लेना कि हाँ हई गाना होता था इतना जाइए, हाउ गाना होता था उतना जाइए। भैया विजय चौहान जी के गाना लिखल बा और गाना में भैया कोई कमी नहीं होगा। काहे कि विजय चौहान जी बहुत सोच के लिखते हैं, उनके कलम में जादू है भैया। तो रउआ सबके अपडेट कैसे लगा कमेंट करके जरूर बताएं। मिलता नहीं अगला वीडियो, तब तक नमस्कार, लव यू ऑल।